जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो म। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। अउ आज हरे 22 जनवरी, राम मंदिर स्थापना दिवस पिछले साल मनाए गे रहिस हे, मतलब छोटे दिवाली, जेकर आप सब मन ला बहुत बहुत शुभकामना। दे बाबू, ई दे माँ, हाँस दे बाबू। मितांश। ओती देखना, ओती। अउ संगवारी हो, स्पेशल डे आज हमर गांव के मंडाई हे, त आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हे, सब मन आहू घूमे बर। दबकाथे। अउ मैं बनात हूँ सुबह के नाश्ता, मुठिया काला। ए दे, चुराथे गरम में ढकना ह। कोन कोन ला पसंद है मुठिया रोटी, कमेंट में बताहू। चटनी साथ खाएंगे, का कथे, टमाटर चटनी। त चटनी ला बनाहूँ बाद में, अभी बनत हे एहा, त खाबोन हमन ह आज। अउ हमर घर कोन कोन सगा हे तेन ला दिखाहूँ आप मन ला, त बने रहो व्लॉग म। मोर नानी मन ह आगे हावे, नानी मन ह एक हफ्ता पहिली मन ह आए रिहिस हवे, त रुके हावे, अभी रही ओमन ह। तब कोन कोन हे तेन ला दिखाहूँ, आप मन ह बने रहो वीडियो म। संगवारी हो, हमन फाइनली तैयार हो गए हवन। मोर सहेली मन ह, ए दे, मोर हॉस्टल फ्रेंड हे मन ह, आज आइन हेवे हे। अउ हमन ह जात हन मड़ाई, मोर बहिनी, ओकर ससुर बेटी चिंकी, कहाँ हे चिंकी? ले, जय जोहार संगवारी हो, कह दे। का ना? कतेक हमन जात हन संगवारी हो, ए दे, कोन कोन आहो, तेन ला बताहू, अउ मैं कैसे लगत हो, तेन ला बताहू कमेंट में। संगवारी, हमर गांव के मड़ाई देखो, कितना भरा हवे। वैसे उतना भरा नहीं रहिस हे, जैसे मन देखा चप्पल, मोला चप्पल खरीदना रहिस हे त। देख, कौन कौन से कलर अच्छा लगत हे, कमेंट में बताओ आप मन। लेकिन ले डरे हवे, ई वाला ला पसंद करिस हवे, ई वाला ला रखिस हवे हे। दे, देखत रहिस हे, अउ ये दे देखो, ये पायल वाला भैया। ओकर बाद संगवारी हो, वर्षा लग गे गोदना गोदाला टैटू, अपन नाम लिखवाइसे। मोला तो एकदम, मोला देख के ही डर लगे लग जाथे, पता नहीं ये कैसे सहन करथे, एला दर्द होथे कि नहीं होए ते। फिर ना, ये बनाते रहथे, ये हाथ में भी बना ले हवे, अउ अभी दूसरा हाथ में बनात हवे हे। तेल नहीं पिराए का तो तेकर सेती ह बनवाथे। ये दे देखो कितना, अभी ना एक झन लड़का बनवात रहिस हवे, तो वो दोनों हाथ में, दोनों लड़का के, मतलब दो झन लड़का रहिस ना, ओकर हाथ में ला पकड़े रहिस हवे। अउ एला देखो, अतना बहादुर हे तेला, हो गे पूरा भाई। अउ रात में रात्रिकालीन प्रोग्राम होइसे, नाचा संसारगढ़ के आए रहिसे, पर हमन ह सुबह गे हन, 6 बजे गे हूँ मैं ह, अउ वर्षा मन भी आके चले, थोड़ा बहुत आपो मन आनंद ले लो, मैं भी देखे हूँ, तो रिकॉर्ड कर रही हूँ। नहीं, दुनिया कोई 10 करोड़ के जीव रखे। रखे का बेटा, हमर मोहनी पूत हमें कह दे बात हमरे। काय का? वो नरवा के तीर में रहथे। हाँ, ढोड़िया। ढोड़िया ओड़िया कह दो है बेटा। कह दो। ओ, क्या करो रे? फोकट के केकरा का फोकट के देबो। एक टुकड़ी देबो बाबा। एक टुकड़ी एक झउहा देबो बाबा। नरवा, नरवा किधर बोले? हाँ, बाबू रे, ओए, 10 करोड़ के लत तो देहू। देबो पक्का। पक्का। झूठा तो नहीं करो ना। नहीं हो, पक्का। पंचरा घला देला लागथे बेटा। बता ना, बता। एक ठन हावे घोड़े वाला। अउ एक ठन हावे टुनटुन वाला रे। बस, ये नाड़ी ठंडा हो गया। वो तो दिमाग से माथा पच्ची हो गए रे। काल आखिरी दाई का तू तो एक ठन खोड़रा वाले रे, एक ठन टुनटुन वाले। ये जानथस रे? एक ठन ला जानथों। काय? टुनटुन वाले ला। हाँ। घर आगू में चक्कर चक्कर होथे। काय? कोई कीड़ा। अभी तो पाछू वाले टुनटुन निकले रहथे। कतना हल ऊंचे रहथे। टुनटुन वाले ऊंचे रहथे, वहाँ को हल निकले रहथे। बाबू रे! काय बाबा? 10 करोड़ के जानवर तो है ही। है। ये टुनटुन वाले मन कहा तो तेला नहीं जानो। हाँ, हाँ। ये चौथी मुसवा। ला तरफ नहीं लगथे। चार ठन। मोला मार फुटहा के लगथे, कांटा खाई रे। कांटा खाई काला कथों? हाँ। कांटा खाई माने होथे बोकरा बेटा। ओ बाबा। मोर गांव के शीतला माता लगथे कनकी खाई, पंजरा घर पाटा ठन लागथे बेटा। हाँ। अरे मोर बाड़ी वाला तरफ नहीं लागथे। चार ठन बाबा। ले सामान की मार डाला रे। सामान ला रहा। मैं लात हूँ बाबा। उतना आगू आगू डालो था। ए दे बाबा, बना देगा। मोबाइल लेके इहाँ रे। आगू डाल मत रे। बोलो तो काटते हो, दे बार पीछे से चला। से महाराज। या, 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 या। कोई मत आ, कोई मत आ, कोई मत आ। काय काय गोंड़ी भाषा में बस्तर डहर के माता मन ला, देवी मन ला या, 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 या कहिके बलाथंव, त ये काय कथे, माता, माता, माता। अरे देवी मन माता बन गे हे, मोहनी पूछा ला, काय बला रे? ले बला ले, ये मोर गांव जतिक महिला माता सुते होही, सब ला बला। जगह नहीं दे, छत पे बैठे। ये मोर गांव के महिला रूपी माता मन ला नहीं बलांव बेटा। ये महिला रूपी माता मन ला, देवी रूपी माता मन ला बलाथंव रे। बोला। से महाराज के जानी मामी बस्तर वाले बस्तर का करो रे, का करे, डोंगर के बमलाई चौकी करे के देश करते रहा दुनिया। हाँ, बोला कैसे बुला था? ए, ए, नाचा पताल भरवी ला। अरे, मोहरा चुरिया पाचा। करेला भवानी माता ला। चौकी के देश फिरन की। धमतरी वाले देवी माता ला। पाटन के चोरी रावला। सब लोग बुलाथे। सब लोग। मैं काय बाप के बाप का ले घु, एक दारी का। अरे घुस रे। भुला है तो बड़ा। भुला है, भगवान बरोबर हम सुरता देवा है। मैं तो खसवा रे। आओ, ये मोर समधी मजाक कर हुए कर। मोर तमाशा देखथस रे। आओ, मैं खेल वाले तोर तमाशा देखाहूँ अभी। मोर परीक्षा लेथस रे। आओ, मैं हेडमास्टर तोर परीक्षा लेहूँ। आ पिंटू एक पेपर लिख दे। आ छोटू आ बैठा है। मैं तोला ऊपर भेज रे। आओ, मैं हेलीकॉप्टर ऊपर जाऊँ। मार दे, मैं मार ले बता था। और ते की बे? ए, यशपाल, एक ठन नींबू ला तोर मैं दू कुटका काटहूँ रे। अउ दू कुटका काट के कइसे करबे? बोलो, दुनों झन चुचरही। मैं का बताऊँ, ला सारे कहीं घला। नरियर लान मैं एक बार देख खा तो मैं। मोर दिमाग के लाए वाला कैसे तो नहीं तो नरियर ला नहीं देखे कभू हमन एको ठन। मैं का रे बताऊँ रे? देख नहीं चिराग पे घला। अब भी मैं तोर देख पे काट देखा तो तेरा। पूरा के तो यार, नीमा भी आमा गढ़ वाले, आमा गढ़, टीपा गढ़ वाले, बाबा कोटू लड़ा, बस रे, बस रे, काके रह गए, डोकर वाले, चेके कमी, आ ढोर गाँव के शीतला माता, गढ़ माता, माझी डोंगा से बाड़े धोरे, नीमा भी कहने बाटे वाले, पहाड़ी वाले, डोंगा वाले, यार, दुनिया के दान तो नहीं को हुट करवा दो, ना को हुट आया। एकर बाद ये हजार चाहिए ना का? आओ, जरा यही, जरा पी के यही। आज तो इन्हें मैं तो चिंता ही, ये ना को ये समझे बात पर, इतने देर हाय नो रिकॉर्ड में पीछे मार, हाय नो 10 उंगली तो मिट्टी का पर ना, काला रात को ना आया। ए चिंता इतने। हाँ, फुल, फुल चोरी। मैं कौन बता रहा, अभी तो फुल चोरी देखा। ए, ए, हम लोग संगवारी हो, सुबह सुबह आधे मन ह जाके निकल गे। हाय, हमन जात हन। कहाँ एक झन है, उनकर स्कूटी।